मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। यही मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई हमारा जिला के कांवरिया केहू से न कम बा। कान्हा पकावर लेके चलत दाना दोन बा। हमारा जिला के कांवरिया केहू से न कम बा। कान्हा पकावर लेके चलत दाना दोन बा। साहेबगंज नगरिया से बाबा दुआरिया सबके हो जाई रे। साहेबगंज नगरिया से बाबा दुआरिया सबके हो जाई रे। यही मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। यही मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। सबे कांवरिया में के गो बनारा जिला मुजफ्फरपुर आई दुबारा। सबे कांवरिया में एक गो बनारा जिला मुजफ्फरपुर आई दुबारा। सोनिया धीरेन्द्र सुजय बिहारी जाई कांवर सजाई के। सोनिया धीरेन्द्र प्रकाश सुजय जाई कांवर सजाई के। यही मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। यही मुजफ्फरपुर जिला के कांवरिया पहिले जल चढ़ाई रे। हर हर महादेव। रिकॉर्डिंग बाय सुर संगम स्टूडियो साहेबगंज।